सहर तो तुम घरे डाइनिंग टेबल बसी खाइबार अभ्यास थी आम घरे चटाण चटई उपर बसी भात खाइबा किसी असुविधा होनी तो नाई मौसा मोर सेमती किछि नाई बरং मते तळे बसी खाइबा बेसी भल लागे बापा सी भाई आडजस्ट कर चले भल कथा। अच्छा आम शांति हाथ रंधा तुमको केमती लगुच भाई भल लागुछि एई अरे तू तो किसी खाइनु भल कौन लगुच खाउछि तो बुझलु शांति सहर तो भल गुआ घी मिलु ता भात रे टिके भल गिरी देई था तू